अब रउआ के गो चटनी सुनाता नहीं लइका लोग खाती चटनी बा चटनी बा लइका लोग तने हंस खाती हैं धनिया के चटनी खइबू वो बेचारी ठीक कहते चुप रहलो ऐसे कि धनिया के चटनी से मन ठीक रहेला पुदीना के चटनी धनिया के चटनी टमाटर के चटनी मुरैयो के चटनी होला लेकिन हरा मिर्चा डाल के लालका ना काहे खातू में परपराई अजाहू में परपराई एक नंबर गैस है हो मरीचा के बिया कबो गले ना पेट में और टमाटर के खोइया कबो गली ना लोग कहले जे पथरी हो गइल बा पथरी हो गइल बा खइले बड़तन गुटिया के गोलिया गइल बा ए से जान लो मरीचा के बिया फेंक दो आ तब ओकरा के बोले सब्जी में डाल दो टमाटर पकावो छिलकोइया फेंको तब चोखा बनाओ लोग कहले कि टमाटर खाता है टमाटर अब पर दे टमाटर खन उगई जनी का भइल बा तो चटनी कौन बा एगो पति बड़े प्रदेश में अब पत्नी बड़ी घर है चाय पत्ती की मनोहर पत्ती की दाढ़ी बनावेला पत्ती तार बाबजी तार माई के कौन पति होंगे हम मान ली दाढ़ी बनावेला एकर मतलब हजाम है ना देखलू न चनिया एकर बाबजी हजामन बड़ा निमनी का माई का हजामत बनावे हाँ मसाज वसाज खूब करे ले तू कहले चल जा आई बोरो बनवा ली हो हाँ काजर उजर कर देले अरे पति माने के होला पति परमेश्वर पति माने बोला मुआ सजनावा सैया जी हमरा घरे फलाना कहाँ बड़लो बुझाले 5-7 जना बड़ा यह भोजपुरी भाषा हो पहले के मेरा कहिए सुनता रलो बूढ़वा लोग के तो बूढ़वा लोग का कहता रुल्लू आया बेबरा कुली चलता मैडम हाँ बोलिए हस्बैंड हथरे से अभी बेबरा ब्रेंड साहब हो गए बालू बलबुआ प्रदेश मेरा घर में चैत का महीना बा और मेहरारू उदास बिया पुरुआ हवा बहता पछुआ बहता एमे दोरस हवा बहेला 12 बजे ले पुरुआ आ 12 बजे के बाद पछुआ दोरस आ साझी खान गर्मी होला अच्छा आ जस जस रातवा बीतत जाला तस तो देहिया के पूरत जाला आ साझी का तो अमहौरी होला ओने है ओने आ जस ने तरवनी रे गर्मी नहीं होता रे बात आ जस दस रतिया बीती तस तो देहिया घुसुकी घुसुकत 4 बजे भोर में नाग नागिन खाना ऊपर से देखल जाए तो बुझाई एगो बा आ रजाई हटब तो भूख भूख दूजा उहे बलम के प्रदेश में बड़ी बेचारी रोआ तारी मुंह फुरले बा हाल काहे रोतर भौजी सुना काहे रोतर मत रोआ तू रोबो नु हमर सब रहर झर जाई रहर फरल बा झर जाई मकई के फल लटक जाई काहे रोतर काहे हमर बलगवा जी गइल बा ए तार बोलूंगा माने सिटी होला सुना एकर मतलब तार बिया भइल बा कि ना हैं भइल बनो जाके कहतो कोई सुन तरु तो कहतो जे कौन
खाना बना रही तो टोन खियावा ना तो टोन बढ़ाओ और बढ़ाओ बड़ी सुंदर साउंड बर्मा साउंड हो अब बलुआ बाजार है बर्मा साउंड हमरे नाम पर पहले विजेंद्र रहे बर्मा को दे चाहत रहे जे ना ले साउंड आय हाय मत कहत रहे जे का कहिए देवर जी होलियो में ना वही बुझा तक नौमियों में ना सतुआन के सतुआ ना खाए रीड बढ़ाओ अरे सुसुकी रोवे गोरी कहे रो तरु मतरुआ खेदन भाई बो अरे सुसुकी रोवे गोरी रे आई चैता के दिनवा ये का कहे देवर जी दिन भर भटनी करतानी रात भर खरियाने में सुत जाता एको बेर नहीं कि पूछे जे का हाल बा होते सबर पिया करले कटनिया हाथवा में लेके जाई हसुआ कटनिया हवा में लेके जाई हसुआ बटनिया हसुआ घिचली तापा तोरी रे हसुआ घिचली तापा तोरी रे आई चैताबा
ये पंचायत के आदर्श मुखिया मानी जितेंद्र सिंह बाबू, अरे वह सबके चहेता, गरीब के मसीहा, समाज सेवी, हर आदमी के एक साथ लेके चले वाला। 500 रुपया हमारे के 500 रुपया नीतंगना के दलवानी बाबू अशोक कुमार यादव जी 51 रुपया दलवानी। यादव समाज का अभिनंदन स्वागत करतनी। यादव बड़ी नीमन टाइटल है, यादव यादव, ये तीनों शब्दवा के बड़ी लम्हर माने बा। यादव, यश यशोदा, 10 देवकी, अवश्य वसुदेव जी। ऐसे हर जादू भाई के अपना टाइटल पर गर्व करे के चाहिए और कन्हैया के लक्षण परिवार में रखे के चाहिए। काहे कि हमने में बहुत कमी बा। जब तक ले प्रकृति के अपमान हुई तब तक ले हमने के खुशी ना हुई। खान पान, बोली, विचार, व्यवहार, उठल बैठल परिवर्तन हो जाए तो ईश्वर हमने से विमुख हो जाए। पहले के लोग घर घर में गाय, घर घर में भैंस, दुआर पर एक जोड़ी बैल, नाद 5 गो लागल बा, दुआर पर गोबर उठावल जाता, झाड़ू लगावल जाता। आज गाय भैंस बिका गई, आ तोरकुल के गाछ बोआ गई। अब दूध दही से एलर्जी हो जाता, अब दूध दे तो दूसरा के जाके उनका सामान ले लो। अभी सवेरे जब ट्रेनवा से उतरनी है बेरा, भटनी जब आई है ट्रेन तो जाए माल मार के बउआ को ले मार टप टप उतर तरसो तोड़ जाके बंटी बोबली लेके सटाक सटाक तले आरपीएफ के पंचायत में ढुकले हैं। तो वही जी हम बैठे कल की सर आप हम कहे जहाँ यहीं बैठे हैं। अरे तो एसी में चलिए ना, हम एसी छोड़ करके यहाँ बैठे हैं। बिहारी लोग के जत्था में हम रहने वाले, अकेले नहीं रहेंगे, उसी सीट हमको नहीं चाहिए। तो कहते देखते हैं गिरी बाबा ये सब माल मार लिया। हमको जाने दीजिए सर, बिहार में नहीं मिल रहा है। बेचारा 2 दिन का पेट्रोल ले लेगा तो 2 दिन नेवता हाकरी में घूम लेगा। क्या कर लो, पुलिसों लो हराने बाबा, वो लोग परेशान है बाबा, कितना पकड़ी लो, जेल में जगह कहाँ बा। अब तो टेंट में रहे के पड़ता। हालांकि एक बार के पिया वाला स्टैंडर्ड बारे पहले जाता लो दुकान में नु तो किन ली लो तो हेंगा डोलाई 1 नंबर हो कि 2 नंबर। अब डोला उतारो पार्टी निकल लेड़वारी में से मसवारी में खड़ा पड़े, तड़ाक देवन हरे में दुल्हनिया के धरो लो पर्दे मार पटो। अभी न कदे गिरीश मरनिया के मोबिल मरनी जो ना होता है का जन मैंने भेटा है कि ना का हरी बाबा। अब ये जगह ताके ले, जगह ताके ले शुभचिंतक थोड़ी हो। कबहू न पियावा हो आवेले आई काला सुना ले आई कर सुती जाले खेत खरी हनवा कबहू बोला
तब मौगी कहती है जे मन करता हाँ मन कर मुहावा धई न चोरी मन कर मुहावा धई न चोरी आइल चाहिए बात आज हमारे मन कर मुहावा धई न चोरी आइल चाहिए बात कथा वही जगह पर बात ध्यान से रखे लोग महादेव ध्यान